मूंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े। मूंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े, ज्योंरा खोना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। जिणरो अंजळ खाय उणरी खोटी करे, जिणरो अंजळ खाय उणरी खोटी करे, वो जड़ों मूळ सूं जाय, राम न राखे राजिया। मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा, बिन मतलब मनवार राब न पावे राजिया। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई स्याणों रो SPG Marwari YouTube channel माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक बात सुणावां, मूलदेव और शशि री, बहुत ही सुंदर दो मित्रों री बात है। आपने आ बात केड़ी लागे, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और कमेंट करन जरूर बता दीजो आपने आ बात केड़ी लागी। आ बात मित्रों दो भागों में वेला, क्योंकि थोड़ी लंबी होणे रे वजह हूँ। तो आज री बात में हुंकारा दे अपणे हाथे पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो आप जुड़ियोड़ा रहजो अण SPG Marwari YouTube channel रे हाथे और हर रोज नई नई बातों रो आनंद लेवता रहजो। तो एड़ी बात है पन्नालाल। अरे। एक समय। हाँ भाई। दो मित्र हा। अरे। दो मित्र हा, एक रो तो नाम हो मूलदेव। हाँ भाई। और दूजोड़े रो नाम हो शशि। अरे। तो दोनों मित्र बड़े प्रेम भाव रे हाथे रेवता। हाँ भाई। और एक समय कऊं होयो। अरे। कोई मजूरी करने वास्ते हंभिया। हाँ भाई। तो मूलदेव आपरे मित्र शशि ने लोकियो। अरे। शशि ने कह्यो, भाई, थू सावे तो आपे दोई कठी बारे हालो धंधो मजूरी करने। हाँ भाई। तो शशि कह्यो, भाई मूलदेव, अगर आपरे हालणो वे तो मैं आपरे हाथे घणे हालों। हाँ, हाँ। ए 2 रुपयो रो धंधो थारे हाथे हालों तो मने ही मिली, मैं ही कठई करना। हाँ, हाँ। तो पुराणे टाइम री बात है। हाँ भाई। मूलदेव न शशि आपरे नगरी हूँ निकलिया और विचार कियो पाटलिपुत्र हालों। हाँ भाई। पाटलिपुत्र जाओ, उठे जान आपे कठई मेहनत मजूरी करन 2 रुपया धन इकट्ठो करो। हाँ भाई। तो आप जाणो पन्नालाल, अपणे नगरी हूँ। हाँ भाई। आपे कठी बीजे शहर में जावो नी। हाँ। बीजी कठी नगरी में जावो नी, अपणे लिए बा ऐंदी नगरी वे। हाँ भाई। अपणे नॉलेज नी वे कि इण नगरी में किणे घरे रहणो है, कठे रहणो है, किणे काम काज पूछो, किणे कहो अपणे काम मिल सके। हाँ भाई। उण चीज रो अपणे ज्ञान नी मिले। हाँ। ओ तो आपे उठे गयो ही ठा पड़े। अरे। उठे जावो, आपे किणे पूछो तासो करो कि भाई फलाणो आदमी रे नौकरी जरूरत वे, फलाणो आदमी आए गए ने राखे, बा जानकारी उठे गयो मिले। हाँ भाई। तो मूलदेव ने शशि पाटलिपुत्र रवाना होया। अरे। और पाटलिपुत्र रे बारले कोने। अरे। एक नदी रे किनारे एक युवती बैठी। अरे। एक स्त्री। हाँ भाई। तो मूलदेव शशि ने कह्यो, शशि, आपे हालों उण स्त्री कने। हाँ भाई। आपे स्त्री ने पूछो। हाँ, हाँ। कि भाई पाटलिपुत्र में म्हारे कठे रात रहणो कोई जगह है? हाँ भाई। तो अपणे स्त्री आ बता दे कि नहीं घर होई जको मान सम्मान करे, अन मेहमान आए गए ने आव आदर दे उण घरे जाओ आपे। हाँ, हाँ। ई तो कीकर जाओ? अरे। तो उण स्त्री ने पूछ्यो, बाई, म्हारे इण नगरी रे में कठी रात रहणो है। ओहो। दन री बदौड़ नी टाइम है। मैं हाँ अळगे रा भाई। ओहो। म्हारे अठे रहणो है रात, तो थू मने एड़ो कोई घर बता जको उठे मने रात वासो दे सके। ओहो। उण स्त्री कह्यो मूलदेव ने, देखो, मसीहों रो घर पूछता हो, हाँ भाई। तो मैं बता दूं नदी रे मोरे। ओहो। कासबे रो घर पूछता हो तो मैं बता दूं नदी में रे। ओहो। सर्पों रो घर पूछता हो तो अठे नदी में ही रे, बिलों में ही रे। हाँ। लेकिन आए गए मेहमान ने कुण राखे, इण बात रो मने ठा नी। ठा है कोई। ओहो। मूलदेव मन में विचार कियो, रे भाई, ना देणो वेतो तो थू यूं ही ना दे देती। हाँ। थे इता बाना क्यों बणाया? मैं कोई मसीहों रो न कोई कासबों रो घर थोड़ी पूछ्यो। हवे। मैं तो घर पूछ्यो, मोरे रात रहणो। ओहो। और थू 20 बातों करी है कि भाई मसीहों रो घर पूछो तो नदी में, कासबे रो नदी में, ऊंदरों रो बलो में, मैं बोरा घर नी पूछ्या। ओहो। ना देणो यूं ही दे देती। अरे। तो उण शशि कह्यो मूलदेव ने, मूलदेव। अरे। इण नगरी रे में या तो बहुत बड़ा ज्ञानी मनक रे। हाँ, हाँ। या पसे कई हमजे कोनी बात ने, आड़ू मनक है। हाँ। कई न कई फर्क है। ओहो। या पसे और ओपो में कई फर्क है। कमी है। हाँ, हाँ। तो बे आगे रवाने होया। अरे। बेता बेता एक कोई गरीब आदमी रो घर आयो। ओहो। उण घर रे बारली चौकी रे माथे, हाँ, एक छोटो सो लड़को बैठो। अरे। 4-5 साल रो। हवे। 5 साल रो लड़को बैठो और थाली रे मो एक खीसड़ी ठारियोड़ी। हाँ। खीसड़ी रे मो धुआं निकले। हाँ। मो घी घालूड़ो, माथे खोंड घालूड़ी। हाँ। एन बोरो यूं देख्यो जणो जीव ही मन में होयो यूं। हाँ। कि अपन एड़ी खीसड़ी जिमावे, दाबन न्याल हो जाओ। हाँ। संतुष्टि कर लो। हाँ। और मूलदेव उण लड़के ने कह्यो, कितो मूर्ख है। हाँ। आ खीसड़ी पाड़े ठरियोड़ी पड़ी है। हाँ। एन मो घी घालूड़ो, माथे खोंड घालूड़ी। हाँ। एन अभागी थू बैठो बैठो रोवे। हाँ। और थारे रोणे रो कऊं कारण है? हाँ। वो लड़को बोल्यो, अरे। के मूर्ख मैं नहीं हूँ, ओहो। मूर्ख हो थे। हवे। थे दोनों मूर्ख हो। हाँ। थोने इतो ही ठा कोनी आ खीसड़ी ठरे, हाँ। जद तक मैं रो लूं तो मारो गळो साफ हो जावे। हवे। एन मो पेट रे मो भूख जागृत हो जावे। हवे। भूख जागृत हो जावे, आ खीसड़ी मैं पूरी जीम सकूं। ओहो। नहीं तो मने इतनी भूख नहीं है, हूँ पूरी जीम नहीं सकूं। हवे। इन वास्ते थोड़ी चीज मैं रूं। हवे। मूलदेव शशि में जोवे अन शशि मूलदेव में जोवे। हाँ। दो ही हंसे। ना भाई। कहे, अरे लड़के कोई जवाब दियो अपने। हाँ भाई। खीचड़ी जीमणी है, रोऊं, पसे पेट में थोड़ी भूख लागी, पसे जीमूं। अरे। खैर कई कोनी, अपन मूर्ख कह्यो, री आई। हाँ भाई। अबे वे आगे आगे रवाना होया, अड़ने दिन बदलनी टाइम हुई पूरी। ओहो। एक आंबे रो झाड़को हो। अरे। आंबे रे झाड़के रे माथे एक लड़की ऊभी। हाँ भाई। लड़की ऊभी ऊभी कने टोकरी लियोड़ी, उणे मो आंबा भेळा करे। ओहो। बे आंबा भेळा करे पन्नालाल, एन उण मूलदेव जान, उण वृक्ष रे हेठे जान शशि ने कह्यो, हमें पूछो इने। हाँ भाई। आ अपने कोई न कोई घर बताई। ओहो। उण लड़की ने पूछ्यो, ए लड़की, हाँ भाई। इण नगरी रे मां पाटलिपुत्र में अरे। एड़ो अतिथि रो सत्कार करे हाँ। और उणे रात वासो दे सके। ओहो। उण लड़की मूलदेव ने कह्यो, अण नगरी रे मां तो आप जठे जाओ नी, हाँ। उण जगह ही थोने आदर सत्कार दे देई। आप किणे ही घरे जाओ। हाँ। और पूरा ही धर्मी लोग ही रहे अठे तो। अरे। तो मूलदेव देख्यो, हाँ, सही बात है। हाँ। तो शशि ने कह्यो, आप यूं करो, भोजन तो अठे ही कर लो। हाँ। ए आंबा ठीक है। अरे। अन लड़की ने कहो, अपने दो आंबा दे तो अपने घणी। घणा ही होई। उण मूलदेव शशि ने कह्यो, अरे। के लड़की कनो थू मांग। शशि कह्यो मूलदेव ने, मैं को मांगू, थे मांगो। हाँ। तो उण लड़की ने कह्यो मूलदेव, हाँ। के लड़की, मारे आम खाणा है। ओहो। तू मने दो आंबा दे। हाँ। तो लड़की कई जवाब दियो, ओहो। के आपने मैं आंबा ठंडा दूं, गरम दूं? ओहो। मूलदेव देख्यो, ठंडा केड़ा न गरम केड़ा, गरम होय तो ठंडा कर ले। हाँ। मूलदेव कह्यो, गरम ही दे दो के। ओहो। तो उण आंबा दो ऊपरू भी नीसा नोख्या, ठेठ जमी रे माथे। ओहो। पड़ गया। हाँ। जमी रे माथे आंबा पड़्या, मूलदेव उठाया। हाँ। एन उण लड़की कह्यो न मैं गरम दूं। हाँ। तो बे आंबा दो ही हाथ में लेनी, फूंको दे दो ही। फूंको दे परा न आंबा खा लिया। ओहो। लड़की बोने कह्यो, थे किता मूर्ख हो। हाँ। मूलदेव कहे, मूर्ख कीकर होया मैं? हाँ। और जठे जाऊं उठे मोने मूर्ख के, या तो मोरे में बुद्धि नहीं है, या पसे थे हला होशियार हो। हाँ। मूर्ख होया कीकर? हाँ। के थे मूर्ख ही हो। अरे। मैं थोने ए दो आम दिया। हाँ भाई। ए दो आंबा गरम हा के ठंडा? हाँ भाई। तो के बो तो ध्यान को राख्यो। तो थे गरम मांग्या न मैं आंबा दिया न थे फूंको दो माथे, तो पाड़े नदी बे, नदी में धोन खा लेता। ओहो। भाई नदी रे में धोन खा लेता, हाँ। तो ठंडा वे जाता, गरम होता तो। हाँ भाई। थे फूंको देन फालतू रा, ए श्वास क्यों गमाया? ओहो। मूलदेव मन में विचार कियो रे वाकई में ही आ कोई ज्ञानी पुरुषों री नगरी है। ओहो। आपे हों तो मूर्ख। अरे। एन, लेकिन उण मूलदेव शशि ने होळे कोन में बात करी। हवे। शशि ने कह्यो, शशि, हाँ, हाँ। आपां ने अण लड़की मूर्ख कह्यो है। हाँ, हाँ। वोन मती वो मारे मन रे में कोई जिज्ञासा पैदा हुई है। ओहो। अण लड़की रे हाथे मैं ब्याव करूं। ओहो। शशि कह्यो रे आपणे क्यों करणो? ना भाई। एन आपणे ब्याव करणो कोनी। हाँ। मूलदेव के नहीं, मैं इण हाथे ब्याव करूं और पछे इने दंड देऊं। ओहो। आ मने मूर्ख कीकर कह्यो? अरे। शशि कह्यो, अगर थे ब्याव कर लेवो तो पछे दंड के वास्ते देवो? ओहो। पछे ब्याव कर देवो जण थोरे तो अर्धांगिनी हो जाई, आपरा पत्नी बन जाई। हाँ। मारे तो भाभीसा लागी, और पछे थे दंड के वास्ते देवो, मैं ही थोरे खिलाफ रहूं। अरे। थोरे भेळो को रहूं नी। हाँ। मूलदेव शशि ने कह्यो, मैं बैठो हूँ आम रे वृक्ष नीचे। ओहो। कह्यो रे आपणे कठी रेवण नो जुगाड़ ठाओ कि नहीं, नहीं, आपणे रेवण नो जुगाड़ हमें कठे ही नहीं ठाणो। हाँ। पहला हूँ कूं जको काम करो। अरे। शशि ने कह्यो, थूं राख अण लड़की रो ध्यान। हाँ भाई। आ लड़की बैठी किणी है। ओहो। बे दोई मित्र हा, पण दोई बहुत होशियार हा। हाँ भाई। इयो लड़की ने नी कह्यो मैं थारे हाथे ब्याव करूं कि तू मारे हाथे ब्याव कर ले, कोई नाम ही नी लियो। अरे। मूलदेव कह्यो, लड़की रे पिता ने जान बात करो और लड़की रे पिता को सहमति हो पे इण हाथे ब्याव कर लो। ओहो। शशि मन में थोड़ो घबरायो। हाँ भाई। कह्यो, मैं इणे पिताजी रे अठे जाऊं, मने कणी देख लियो को ध्यान राखे तो कूटी मने। ओहो। मूलदेव के तू जा। तो मूलदेव तो उण आंबे रे वृक्ष रे नीचे बैठो। हाँ भाई। एन शशि उण लड़की रे लारे लारे उण ब्राह्मण ने घरे गयो। ओहो। उण ब्राह्मण पाणी बीजो पी थोड़ी जेज जेज कर उठूं वो निकल गयो। ओहो। सीधो पासो मूलदेव कने आयो। हाँ भाई। मूलदेव ने आन के, के अण नगरी रे गांव रे मई। हाँ भाई। पाटलिपुत्र रे मो एक घर है। अरे। यज्ञ स्वामी रो। हाँ भाई। यज्ञ स्वामी नाम रो पुरुष है, उणो घर है और उणी लड़की है। अरे। तो अबे उणे घरे हालां परा। हाँ, हाँ। तो रात रा बेळू बणवा री टाइम। हाँ भाई। मूलदेव और शशि उण यज्ञ स्वामी रे घरे गया। हाँ, हाँ। और भगवा वेश धारण कर लिया। ओहो। भगवा वेश धारण करन सीधा उठे गया। हाँ भाई। उठे जा यज्ञ स्वामी पूछ्यो, भाई थे कुण हो? हाँ भाई। तो कि मैं ब्राह्मण हूँ। ओहो। और थे कठूं आया हो? अरे। मैं तो मोरे अठूं आपरे पाटलिपुत्र दूर एक नगरी है, माया नगरी। हाँ। उण माया नगरी में आया हूँ। अरे। उण मूलदेव पूछ्यो, आपरो नाम कौन है? मारो नाम यज्ञ स्वामी है। हाँ। अब यज्ञ स्वामी और यज्ञ स्वामी रे एक लड़की ने एक लड़को हो। हाँ। और एक स्त्री, चार सदस्य घर में हा, दो जणा बे दो मित्र भळे भळ गया। ओहो। शशि और मूलदेव। हाँ। बे उठे रिया, दन ऊगे, आप उठूं रवाने होण ढूका, यज्ञ स्वामी कह्यो। अरे। आप कठूं आया हो और हिदूर जाओ पासा? तो कि मैं माया नगरी में आया हूँ। हाँ। एन पासा कठी धंधे जाऊँ। ओहो। तो यज्ञ स्वामी कह्यो, धंधे जाणो वे तो मोरे अठे जाओ। हाँ। मैं आपने धंधो लगा दूँ। अरे। कोई न कोई काम अठे करता रहो, हमें बराड़ा री टाइम। हाँ। 4 महीना आप अठे रह जाओ, 4 महीनों पछे थे भले ही जाजो परा। ओहो। साधु रो रूप देख्यो, भगवा वस्त्र देख्या, उण यज्ञ स्वामी देख्यो, भाई ये तो कोई साधु है। हाँ। और संत महात्मा री सेवा करो तो आपने अच्छो फल प्राप्त होई। हाँ, हाँ। अबे देखो, वे उठे रह गया न उण एक दिन मूलदेव कह्यो आप उण यज्ञ स्वामी ने। अरे। कि आपरे अठे मैं रिया तो हूँ। हाँ, हाँ। अन बराड़ो बराड़ो 4 महीना अठे रहों। हवे। 4 महीनों जिण टाइम म्हे रवाने होवां नी, हवे। जण जकी चीज म्हे मांगों नी, हवे। बा चीज मने देणी पड़ी। अरे। तो यज्ञ स्वामी वसन दे दियो। हवे। वसन देन बाने कह्यो, जकी चीज थे मांगो, हाँ। बा चीज मैं थाने दे दे। दे देवां। ओहो। वाह भाई पन्नालाल, वे उठे रेवण ढूका, वा लड़की वां दोनों ने ओळख्या कोनी। अरे। उणने ध्यान वे नी कि भाई आंबा म्हारे कनूं मांग्या न मैं गरम न ठंडा कह्यो अन पछे बाने मूर्ख कह्यो। हाँ। मूलदेव ने मूर्ख कह्यो जणो री आवड़ी। हाँ। जणो मूलदेव कह्यो लड़की रे हाथे हमणो ब्याव करणो। ओहो। और आ आपणे मूर्ख है, पछे मूर्ख आप एक आ। हवे। अणनो प्रत्यक्ष करणो। ओहो। अठीनूं कहूँ है, बा लड़की खूब सेवा करे, बांरा भंगवा धारिया। हवे। एन भंगवा ले लिया भाई। ओहो। लड़की तो बांरे माथे विश्वास करियो। अरे। एन खूब अच्छी सेवा चाकरी करे बांरी। हाँ। टेमो टेम भोजन बाने जिमावे। हवे। और जळ री व्यवस्था करे और बे अच्छी तरह हूँ माळा फेरे। हवे। इयों करते करते पन्नालाल 4 महीना तो पूरा वे गया। ओहो। 4 महीना पूरा होया, यज्ञ स्वामी ने कह्यो उण मूलदेव। हाँ। मूलदेव यज्ञ स्वामी ने कह्यो। हाँ। के मैं तो जाऊं अठूं। हाँ। इतना दिन मैं अठे थोरे रिया। हाँ। थे म्हारी अच्छी सेवा चाकरी करी। हाँ। एन 4 महीना हो गया पूरा, हमें बराळो है नी। ओहो। हमें लागण ढूको है हियाळो, माथे आई है दिवाली। ओहो। अबे मैं अठूं जाता रहा। हाँ। तो यज्ञ स्वामी कह्यो, जाओ तो आप जा सको। हवे। कह्यो, महाराज, जिण टाइम मैं आपरे घरे रेवण आया, हाँ। उण टाइम में मैं आपने एक वसन देवणो कह्यो थो। अरे। कि जिण दिन मैं रवाने होऊं, हाँ। उण दिन जकी चीज मैं आप कनूं मांगूं, हाँ। बा चीज मने देणी। अरे। तो उण यज्ञ स्वामी कह्यो, तो आप मांग लो म्हारे कनूं। हाँ। जकी चीज आप मांगो बा मैं थाने दे दूं। हाँ। तो शशि मूलदेव में कह ले, हमें मौको आवड़ो, हमें मांग लो। तो मूलदेव उण यज्ञ स्वामी कनूं कह्यो, अगर मने म्हारे मुंडे रे मांगियोड़ी चीज देता हो, अरे। और आपरे वसनां हूँ थे बंधियोड़ा हो, हाँ। तो आपरी लड़की रो हाथ मांगूं। ओहो। आपरी लड़की रे हाथ मैं ब्याव करणो चाहूँ। हाँ। अबे उण लड़की रे ब्याव करणे रो नाम लियो, अन लड़की तो माँ बाप मेले उठे जावे सा। हाँ। उण यज्ञ स्वामी एकदम मन रे मांय विचार होयो। हाँ। 4 महीना होया म्हारे घरे माळा फेरे बैठा। हाँ। और 4 महीनों बाद में म्हारी लड़की रो हाथ मांग्यो, बात कहूँ। हाँ। बे तो दो मित्र, साधु रो तो खाली बेस कियो भाई। हाँ। तो यज्ञ स्वामी विचार कियो अन कह्यो, भाई, लड़की रो एक दिन तो कठे न कठे ब्याव करणो है। हाँ। तो ये 4 महीना होया अपणे घरे बैठा है। हाँ। तो आदमी तो व्यवहारिक ही लागे। हाँ, हाँ। और हाथे ब्याव नी है तो कर दो। अरे। तो उण यज्ञ स्वामी आपरी लड़की रो, हाँ। आपरी लड़की रो ब्याव उण हाथे कर लियो। हाँ, मूलदेव हाथे। हाँ, मूलदेव हाथे। हाँ। लड़की रो नाम है सुमंगला। ओहो। सुमंगला रो ब्याव उण मूलदेव रे हाथे करवा दियो। अरे। है, अठी अठी आड़ोस पड़ोस में इलो बीजो करियो। हाँ भाई। कह्यो, भाई, आज मैं म्हारी लड़की रो ब्याव करायो है। हाँ। और ब्याव कियो है अण हाथे। हाँ। मूलदेव हाथे। हाँ भाई। तो मूलदेव कई दिन तो अठे अपणे 4 महीना होया अपणे घरे ज रिया। हाँ भाई। हमें म्हारे लड़की रो ब्याव, मैं कोई वसन दिया अन वसनों में लड़की रो हाथ मांग्यो है। हाँ भाई। तो मैं राजी खुशी ब्याव करवा दियो। ओहो। हमें बा लड़की खुश। अरे। लड़की खुश इयों, हाँ, कि म्हारे पिताजी आपरे हाथ म्हारो ब्याव कियो। ओहो। इयों बा मन रे मों राजी। और हर लड़की ने गर्व वे, माँ बाप रे मिल्योड़ी जावे, उणने गर्व वे कि भाई म्हारा माँ बाप आपरे इच्छा हूँ और आपरे हाथों परणान मने घरे मेली। ओहो। उण लड़की ने खुशी वे सा। हाँ भाई। तो उठे मूलदेव पहले ही दिन मूलदेव उठे रात रियो, परणायो बाद में। ना भाई। और उण लड़की ने कदी मूलदेव आपरे गलत नजर ऊं कदी देखी नी। ओहो। क्योंकि बा साधु रूप में बे दोनों हा और लड़की तो बड़ी सेवा करती। हाँ भाई। एन ब्याव करने रे बाद में वा पत्नी होगी। हाँ। और मूलदेव पति वे गया। हवे। तो उण लड़की ने कह्यो, देख, आंबे रे झाड़के रे माथे थूं ऊभी। हाँ। मैं थारे कनूं आम मांग्या। ओहो। थे कह्यो आम ठंडा दूं गरम। हाँ भाई। जणो मैं कह्यो थने मने गरम आम चाहिए। ओहो। थे आंबा दिया न मैं फूंको देन खादा न थे मने मूर्ख कह्यो। हवे। हमें ध्यान राखजे। हाँ। थारो बदलो लेन छोड़ूं। ओहो। अण कारण मैं थारे हाथे ब्याव कीनो। हाँ भाई। बा लड़की बहुत बड़ी ज्ञानी ही। ना भाई। उण लड़की कह्यो, बदलो कई लेवो थे म्हारे। अरे। अरे म्हारे तो आप भगवान हो। ओहो। एन आदमी ने भगवान जको भी दंड दे वो तो स्वीकार वे। हाँ, हाँ। एन आप मने दंड देवो कहूँ। अरे। कई मने दंड देवो जको आपने पाप लाग जाई, भले ही दो कन। थे गिंवार हो, थोरे में अकल ओसी है। ना भाई। जिणो थे पहला री बात आप पासी धके लाई है। ना भाई। बीजो पहला री बात थे धके थोड़ी लावता। ना। म्हारे हाथे ब्याव कीनो ना, हमें थे म्हारे हाथे बदलो लो, कहूँ लेवो? ना भाई। तो के मैं थने दन ऊगे छोड़ जातो रहो। ओहो। लड़की उण सुमंगला वश में विचार कियो, मने छोड़न जाता रहो। हाँ भाई। छोड़न जाणो हो तो भले ही जाओ परा। हाँ। मने कोई फिकर नहीं। हाँ। तो के मैं पासो ही नहीं आऊं। हाँ भाई। तो के पासा नहीं आओ तो मने लावण आवे। हाँ। सुमंगला कह्यो, आप पासा। हाँ भाई। मैं नहीं लाऊं थोने, थोरो बेटो आप खुद लेवण वास्ते आई पासो। हाँ। एन थोरो बेटो थोने ठेठ अठे लेन आई। हाँ। और आपरो सेवक बणा। पसे उणने ठा पड़ी। हाँ भाई। पहला ठा ई को पड़े नी कुण है। हाँ भाई। वाह भाई पन्नालाल, उण मूलदेव ने बहुत बड़ो भारी क्रोध आयो। ओहो। कह्यो, ब्याव करने हूँ तो कई कोनी, मैं थने छोड़न जातो रहूं, को न तो बेटा वे अपने और न मने लेवणे आवे। ओहो। अबे दन उगो, मूलदेव कई कीनो, दन उगण री टेम ही। ना भाई। आपरे हाथ रे मों अंगूठी काढ़ एन सुमंगला रे हाथ रे मों अंगूठी पहरा दी। ओहो। वा अंगूठी सुमंगला ने पहरा और आप उठूं रवाना हो गया दन उगते। ओहो। शशि ने कह्यो, हमें फटाफट निकलो जकी बात करो। ना भाई। अगर मोड़ो कर दियो, हाँ। तो पछे ठा पड़ जाई न अपने जावण दे कोनी। अरे। इयो करो, आपे रातों रात अठूं निकल जाओ। तो मूलदेव न शशि उठूं निकल गया। ओहो। सीधा आप जणो बेता बेता उज्जैनी शहर पूग गया। ओहो। उज्जैनी शहर पूगा, उठे आप आपरे धंधो करे। ओहो। एन आप हकरे काम धंधे लाग गया। हाँ। एन कठे सेठ साहूकार भेळी नौकरी करे। ओहो। अठियूं देखो, कई दिन वर्तमान बीता है। ना भाई। एक दिन उण सुमंगला आपरे पिताजी ने कह्यो, यज्ञ स्वामी ने। अरे। कह्यो, पिताजी, हाँ। मैं कठे तीर्थों माथे जाणी चाऊं। ओहो। क्योंकि आप ब्याव कीनो, म्हारे पति देव मने छोड़न गया परा। ना भाई। तो मैं कठे तीर्थों माथे जाऊं और म्हारो मन बहलाऊं, मैं अण चीज रो मने पोंतरो नी पड़े, जको पोंतरो पाड़ आऊं री। ओहो। तो उण सुमंगला रे पिताजी कह्यो, हाँ। के बेटा थूं अकेली? तो के मैं अकेली जाती रहूं। ओहो। तो के थारे हाथे किणने भेजों? हाँ। तो के म्हारे हाथे तो किणने ही को भेजणा नी। तो यज्ञ स्वामी कई कीनो, आपरा पांच सात एक नौकर हा। ओहो। बे सुमंगला रे हाथे रवाने कर दिया। ओहो। और यज्ञ स्वामी मन में यो विचार कियो, हाँ। के सुमंगला आपरे मानसिक बीमारी हूँ ग्रस्त है और इने बारे जावण दो, तीर्थों में जान फिर पासी आवे री। ओहो। वाह भाई, बे सात आठ एक नौकर भेळा भेज दिया। हाँ। नौकर नौकराणियों, सुमंगला उठूं रवान वेगी। हवे। तो बा तीर्थों माथे पन्नालाल कठे ही नी गई। हाँ। वा आपरे पति रे खोज में गई। हाँ। उण देखियो, म्हारे पति देव कठे भी अण नगरी में फिरता होई, कठे धंधो करता होई। हाँ। और उणरो पतो लगावणो। हाँ। पतो लगा पति कने जावणो हमने। हाँ। एड़ो मन में विचार कियो, वा पतिव्रता स्त्री। अरे। आपरे उण पाटलीपुत्र रवाने हुई है। हाँ। अबे बेतो, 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 कई दिन वर्तमान बीता है। हाँ भाई। सीधी उज्जैनी शहर पूगी। हाँ भाई। हमें बा उज्जैनी शहर पूगी, उज्जैनी हूँ बाहरले पाए एक मोटो यो कुटिया बणाई है। हाँ भाई। बहुत ही अच्छो शिविर लगायो। ओहो। शिविर लगा, उण शिविर रे में आपरा नौकर साथ एक भेळा हा, नौकर नौकरणियों। हाँ भाई। बे नौकरणियों तो उण सुमंगला रे कने रेवती। हाँ भाई। और नौकरां ने कह्यो, थे यूं करो, अण उज्जैनी शहर में जाओ। हाँ भाई। और फिर फिर थे प्रशंसा करो म्हारी। ओहो। के सुमंगला नाम री एक बहुत ही अच्छी नर्तका है। हाँ भाई। और बा उज्जैनी हूँ बारे आन शिविर लगावड़ो है, उठे बैठी। हवे। गली गली, गांव गांव, जठे जठे थे जाओ, उण जगह ओ ही कहतो जाणो थाने कि सुमंगला बहुत ही अच्छी नर्तका है, अपनी नगरी में आई है, तो लोगों ने अठे आवण दो। उणने तो कईं है पतो लगावणो आपरे पति देव रो। तो उज्जैनी रे मों एक नर्तका ही जिणरो नाम हो देवदत्ता। अरे। देवदत्ता बहुत ही प्रख्यात नर्तका ही। हाँ। उणने तक अब बा आवाज पूगी है। हाँ भाई। उण देखियो रे एड़ी केड़ी नर्तका है, मैं भी तो फेमस हूँ म्हारी नगरी में। हाँ, हाँ। और बा कई नगरी नर्तका है जो अठे आई है। हमें देखो देवदत्ता, देवदत्ता उठूं सुमंगला हूँ मिलणे वास्ते रवाने हुई। हाँ, हाँ। सीधी उठे उण सुमंगला रे कुटिया रे माथे आई। ओहो। कुटिया रे माथे आ उण सुमंगला हूँ मिली है और कह्यो, भाई आप कठे रा हो? मैं तो पाटलिपुत्र री हूँ। ओहो। आप पाटलिपुत्र री हो और अठे तो बस फिरती फिरती आई री। ओहो। तो देवदत्ता कह्यो, मैं भी बहुत ही अच्छी नर्तका हूँ। हाँ भाई। तो उण सुमंगला कह्यो, मैं भी बहुत ही अच्छी नर्तका हूँ। ओहो। देवदत्ता कह्यो, भाई तू बहुत ही अच्छी नर्तका हो तो अठे नी रहणो। ओहो। थे यूं करो, म्हारो घर है, म्हारे घर रे कने एक महल है। हाँ भाई। उण महल रे मों रेवण री बहुत ही अच्छी खासी व्यवस्था कर दूं और आप अठे रेवो करो। अरे। आप अठे कईं करो। हाँ भाई। तो बा देवदत्ता रे कहणे सुमंगला हाँ भाई। उठे हाथे हाथे रवाने होगी। ओहो। हाथे हाथे रवाने हुई ठेठ जठे वो महल बतायो है नी पन्नालाल। हाँ भाई। महल बतायो, उण महल रे मों जगह बता दी है कि भाई ये ओ महल है, अठे आपने रहणो है। देवदत्ता उणने पूरो पूरो महल हूंप दियो, सुमंगला उण महल रे मों रे। ओहो। सुमंगला रे गेट रे बारे बे आप आपरा पहरेदार खड़ा कियोड़ा। ओहो। सुमंगला ठेठ उण अगले हेंगों ऊंडो कमरो है, उण कमरे रे मों रे। अबे। और आडा चार गेट, ये चार गेट माथे आपरे अलग-अलग पहरेदार बैठा। ओहो। अबे अलग-अलग पहरेदार बैठा, उठे कई लोग आवे है सुमंगला रो नृत्य देखणे वास्ते। यूं करते करते बा प्रशंसा ठेठ मूलदेव और शशि तक पूगी। ओहो। बोरे दोनों तक बा प्रशंसा पूगी। एक दिन उण शशि मन में विचार कियो। हाँ। आपे एड़ी केड़ी नर्तका है, आपे एक दिन देखणे वास्ते जावो। हाँ। तो वो शशि कईं तो उण सुमंगला रो नृत्य देखणे वास्ते आवे। हाँ। सुमंगला रे महल रे मों आवे। हैं उण जगह उणने शशि ने आपरे ठेठ कमरे तक बा सुमंगला पूगण दे कोनी। आ जो बात आप भाग नंबर 2 में लेन आवांला। आपने भाग नंबर 1 केड़ोक लागो, आप कमेंट करके बता दीजो। और मैं तो इण बात ने बढ़िया ही कहवांला, लेकिन आप कमेंट करके जरूर बता दीजो बात आपने केड़ीक लागी। तो उडीक करो भाग नंबर 2 री, हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल। पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर और अच्छी बात रे हाथे, भाग नंबर 2 रे हाथे, जठे तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।